मंजिलें उसे मिलती है जिनके सपने में जान होती है। मंजिलें उसे मिलती है जिनके सपनों में जान होती है। पंखों से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है। जी हाँ, अर्जुन सहनी जिला परिषद क्षेत्र संख्या 29 सिधवलिया से अब की इन्हीं के विजयी बनाई। आप सभी सपोर्ट करें, वोट करें। हाथ जोड़ी करतानी रौरा से गुहार हो, आहिल बानी ये हो चाची रौरे दुआर हो, आहिल बानी ये हो चाची रौरे दुआर। अरे हाथ जोड़ी करतानी रौरा से गुहार हो, आहिल बानी ये हो चाचा रौरे दुआर हो। कहतानी जवन सब से बतावे के बा, बतावे के बा। अरे सही कहलू हो, अर्जुन सहनी के अब की जितावे के बा, जिला परिषद बनावे के बा। अर्जुन सहनी के अब की जितावे के बा, सिधवलिया से विजयी बनावे के बा। याद रखी हो क्षेत्र संख्या 29। ए चाचा ए चाची भूले के नहीं थे ना भूलाए के बा। अब की अर्जुन सहनी के जिला परिषद बनावे के बा। याद रखी हो, याद रखी हो। दीहिए चाची बहुमूल्य अपन वोट जी, गौरा जवार सारा करता सपोर्ट जी। अरे इनके जिताई रउआ विजयी बनाई। कवनो विरोधियन के फेरा में नया हो जे भूलता वो कदा बतावे के बा, बतावे के बा। अर्जुन सहनी के अब की जितावे के बा, जिला परिषद बनावे के बा। अर्जुन सहनी के अब की जितावे के बा, सिधवलिया से विजयी बनावे के बा। ना दल के दलदलों में फंसे, ना जाति के जंजाल में, अपना जिला परिषद ऐसा चुने जो साथ दे हर हाल में, जो साथ दे हर हाल में। जी हाँ, अर्जुन सहनी, अर्जुन सहनी। करी है पंचायत में कमवा झकास हो, पंचायत तो पंचायत हो, क्षेत्र पूरा चमके। अरे हाय भैया सही बोलुए दीदी। हवन गरीबवन के नेता ही अच्छा, हवे ईमानदार ई तो सबका से साचा। रितेश मिश्र दीपक सबसे बतावे के बा, बतावे के बा। हम चंचल से कहतनी अर्जुन सहनी के अब की जितावे के बा, जिला परिषद बनावे के बा। अर्जुन सहनी के अब की जितावे